अमरावती परतवाडा मार्गे धारणी खंडवा खाजगी वाहतूक करणाऱ्या चावला बसच्या अपघातामध्ये मृत्युमुखी पडलेल्या आणि जखमी झालेल्या आदिवासी बांधव व अन्य लोकांच्या दुर्दैवी मृत्यूला सार्वजनिक बांधकाम विभागाचे दुर्लक्षित धोरण व आर्थिक कमिशनखोरी जबाबदार असल्याबाबत तसेच हा अपघात नसून एक प्रकारची जाणीवपूर्वक केलेली हत्या असल्यामुळे या प्रकरणामध्ये सदोष मनुष्यवधाचा चिखलदरा उपविभागावर गुन्हा दाखल करावा या मागणीला घेऊन शिवसेनेचे अमरावती शहर प्रमुख तसेच महानगरपालिका अमरावतीचे माजी विरोधी पक्षनेता युवासेनेचे माजी जिल्हा प्रमुख प्रवीण हरमकर यांनी एक निवेदन सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मुख्य अभियंता यांना दिले

दिन पर वो वो बढ़ते उसको लिपापोती कर रही और जो सुरक्षा दीवार है जो नियमों का पालन करने के लिए जिसके ऊपर झेवरा पासिंग रहती उसके ऊपर काले पीले सफेद पट्टे मारे रहते तुम्हारा उड़े बढ़ाना है ऐसा सारी चीजा बताते हैं और वहां पे तुमको कुछ भी देखने को मिलेगा नहीं और जो रोड की थीम बढ़ाते जाए उसके वजह से सुरक्षा दीवार नीचे जाएगी सुरक्षा दीवार की जो ऊंचाई है सिर्फ चार से पांच इंच बाकी और जिसके ऊपर आजू बाजू में पूरा घास है ये सारी जिम्मेदारी बीएनसी की है बीएनसी ने लोगों की हत्या की हुई मेरा ऐसा बोलना है क्योंकि यह सारी जिम्मेदारी जिब्रा क्रॉसिंग से लेकर रिवियम लगाना वहां पे दिशा बताना ये सारी चीजें की जवाबदारी बीएनसी की नहीं और ये कोई चीज का पालन नहीं है अपु आरोप पे भी करो और कायदेशीर बाजू जो है नियमों का पालन कैसा करनी ना बीएनसी ने अधिकारी भी थे जिन्होंने देखने को इसके अंदर जिम्मेदार जो शहर में जिले में पूरी लोगों की भावना बहुत बढ़ती हुई जिस तरीके से लोग चिड़े हुए आज जो डॉक्टर लोग हम जिनका मृत्यु हुआ उनकी एक थी कि उनकी आज वो लोगों को यहाँ से सेवा देने को वहां जाते ट्राइबल एरिया होने के कारण वहां लोग सर्विस को जाते नहीं सेवा देने जाते नहीं और वो भी लोग वहां जाके बिचारे सेवा देते आज तुमने जो लोगों की जान बचाती उनकी तुमने जान लिया इसके लिए वहां के अपने जिले के पदाधिकारी बोलो राजकीय बोलो या तुम्हारे वहां के ठेकेदार बोलो या बीएमसी के अभियंता उप अभियंता ये सारे इंजीनियर वगैरह जिम्मेदार है सेमाडोह गावाला लागून असलेल्या पुलाची लांबी रुंदी पुलावरील वाहतुकीचे दैनंदिन निरीक्षण हे संबंधित कनिष्ठ अभियंता उपविभागीय अभियंता या रस्त्यावरती नियमित प्रशासकीय मान्यता मिळण्यापूर्वी तसेच निविदा निघण्यापूर्वी अधिकारी व कंत्राटदारांचे असलेले वैयक्तिक तोंडी निवेदन त्यातून होत असलेली नेहमीची डागडुजी आणि नंतर प्रशासकीय कागदोपत्री सर्व रचना निर्माण करून अधिकारी कंत्राटदार व स्थानिक लोकप्रतिनिधी असे माया जमविण्याचे आणि ती माया जमा करून रस्ते पूल पॅचेस बुजविण्याचे ठेके या तीन लोकांच्या चा, रॅकेटने चालत असल्याचा आरोप सुद्धा प्रवीण हरमकर यांनी केला आहे त्यामुळे चिखलदरा उपविभाग या अपघाताला कारणीभूत असून त्यांच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी प्रवीण हरमकर यांनी केली आहे विदर्भ न्यूजकरिता ज्येष्ठ प्रतिनिधी अशोकभाई जोशी यांचा हा वृत्तांत